पछे वो गुरु सेले। अरे। गुरु रे ने सेले रे एड़ो नेम पकड़ियो। खमा। धकी कोई हेर आवे। अरे। गोम आवे। अरे। हिमाड़ो आवे। खमा। सूरजी अस्त होणे रे बाद में महाराज धके पांवडो ही नी दे। नी दे। अर तो कोई बराबर हासोर जेड़े हेर में आया। अरे। हेर री कोठी माथे आया। खमा। अर तो सूर्य अस्त होयो। अरे। दिन बदियो। खमा। गुरु महाराज सेले ने के बेटा धूणी सेतन करो। करो। सेले धूणी सेतन करी। अरे। महाराज सोळे री जेब में 2 आना रा पइया दिया। खमा। के बेटा बाजार में जा, कोई फल फ्रूट वे तो लेन आव। क्योंकि महाराज अन्न रो आहार करता कोनी। फलाहारी हता। अरे। सेलो 2 आना रा पइया ले बाजार में गयो। खमा। सेले देखी 2 आना रा फ्रूट कतरा खाय। अरे। महाराज जीमी। हाँ। आपे भूखा रेवो। रेवो। अने आपे जीमो तो महाराज भूखा रे। माळी रे गाडे माथे। अरे। मूळा ने गाजरों ने हकरिया ने देखिया। खमा। देखियो हगार अन्नो ही हो जाए। अरे। माळी ने पूछे रे गाजरों है, हकरकंद है, मूळा है, कहूं भाव है? अरे। ओ माळी के 2 आना री धड़ी। धड़ी। भाई 2 आना रा 5 किला। इण के रे सब्जी सस्ती। अरे। पाड़े ऊबो फ्रूट रो गाडो। खमा। इण के सता आयोड़ा हो। हाँ। तो भाव तो अणी पूछ लो। पूछ्यो भाई पपीता है, मौसमी है, सेव है, संतरा है, केला है, आलू बुखारा है, कहूं भाव है? अरे। वो फ्रूट आलो के 2 आना री धड़ी। धड़ी। भाई यही 2 आना रा 5 किला। इणे के रे अठे फ्रूट लो। हाँ। अन भले सब्जी लो। एक ही भाव। अरे। मिठाई री दुकान में नजर पड़ी। खमा। इणे के रे सता आयोड़ा हो। हाँ। तो भाव तो अणी पूछ लो। पूछ रे काजू री कतली है, समसम, स्पंज है, रसगुल्ला है, गुलाब जामुन है, कलाकंद है, ढाई आंटा वाली जलेबी है, कहूं भाव है? अरे। वो के 2 आना री धड़ी। धड़ी। भाई, यही 2 आना री 5 किला। इण के रे इण हेर में कहीं लो। अरे। एक ही भाव। खमा। मोटी गांठड़ी कर। अरे। गुरु महाराज कने गयो। अरे। गुरु महाराज के रे बेटा। हाँ। पया थोड़ा लेन गयो। अरे। माल घणो लेन आयो। खमा। किने हाथ फेर न आयो रो कहूं बात। अरे। का कोई भगत मिल गयो। अरे। दातार मिल गयो। खमा। मारे मदन जी जैड़ो। अरे। के ले जा थे न महाराज लहर कर दो। अरे। एड़ो कोई दातार मिलियो। खमा। के बापजी नी तो कोई दातार मिलियो। अरे। नी मैं किनी हाथ फेरियो। फेरियो। इण हेर में एड़ी लहर है। अरे। जकी चीज लो जकी 2 आना री धड़ी। गुरु महाराज के बेटा इण नगरी में न्याव कोनी। अरे। अन अठूं हालो जकी बात करो। नी तो कोई पग ढाक दो हमार लारे आयो दिए। अरे। सेलो के बापजी थे को इण नगरी में न्याव कोनी। हाँ। अन हूँ कूं अठे न्याव है जेड़ो भले कठे कोनी। कठे कोनी। थोरे जाणो वे तो जावो। हूँ तो 12 महीना 2 बर अठे ही रहूं। रेवूं। गुरु महाराज के रे अब की पड़ी? अरे। के बापजी घेवर न काजू री कतलियों। खावते। खावते ही। अरे। अरे गुलखल एकण भाव एकण कोंटे तोलिया। तोलिया। अरे गुलखल एकण भाव एकण कोंटे तोलिया। अरे। अरे नहीं नगरी में न्याव रोई भली रे राजिया। गुरु महाराज तो ग्या परा। अरे। चेलो 4-6 महीना, 12 महीना उठे रह गयो। खमा। काजू री कतलियों। अरे। घेवर। अरे। समसम। ओहो। रसगुल्ला। अरे। कलाकंद। खमा। एड़ा खा खा शरीर बणियो कहीं हाव जो। अरे। देवयोग। खमा। उण नगरी में राजा री राणी रो हार सोरीज गयो। अरे। राजा ऑर्डर कियो। हाँ। शहर रा दरवाजा बंद कराओ। अरे। घर घर री तलाशी लो। अरे। अन सोरटों ने पकड़ो। शहर रा दरवाजा बंद कराया। अरे। घर घर री तलाशी ली। खमा। दो जना को सोर पकड़ में आया। आया। ले जान राजा रे हवाले किया। अरे। सा ए सोर है। सोर है। राजा कोई सोरों ने उणियारा थोड़ी देखे। अरे। राजा कह रे सोर है, मारे कन क्यों लाया? खमा। फांसी रे फंदे लटका दो। हमें दो ही सोरटों लेन गया फांसी रे तख्ते माथे। अरे। 2 आना री धड़ी में उण हेर में माल मिले। खमा। वो पादरी फांसी रो गाळो बणावे ने। अरे। उणने कांटो ढीलो नी करे। अरे। गोंठ लगाई वा फिक्स है। हमें दोयों नी फांसी चाढ़े। अरे। सोर मारियो थाकोड़ा घणा। खमा। घड़ी घड़ी गाळो गळे मूं निकल जावे। राजा रा आदमी आया के हजूर, सोर तो है ही है, जेके में कोई फर्क है कोनी। पण हजूर यों ने फांसी चाढ़ो कीकर, यों रे गाळो ढीलो पड़े। अरे। राजा कहे ढीलो पड़े तो कहूँ मोटी बात है, जिणने फिटो फिट बैठे उणने चढ़ा दो। चढ़ा दो। है के उणने छोड़ दो। अरे। जेके माप रो ढूके उणने चढ़ा दो। खमा। राजा रो आदेश है। अरे। सोरटों ने छोड़ दिया। हाँ। राजा रा आदमी विचार करे रे, एकुके आदमी ने अरे। अठे ला। हाँ। कणो टेस्ट करो। अरे। कणो अजमाइश करो। करो। कणो तुमार करो। अरे। नी तो गाळो आप लो रो बाजार में। अरे। जके रे माप रो ढूकी जके ने पकड़ने लियावो। सदर बाजार में जान ऊभा रिया। अरे। अठीनू आवे। खमा। जके रे गाळो गळे में घान टेस्ट करे। अरे। अठीनू आवे। जके रे गाळो गळे में घान टेस्ट करे। टेस्ट करे। जेड़े दिन रो बदाण। अरे। 5-6 बजे रो टाइम। खमा। सेलो जी आया बाजार में काजू री कतली ने घेवर लेवण। अरे। बेटो फांसी वाळो गाळो गळे में घातियो। खमा। फिटो फिट आंगली नी आवे। अरे। के चलाओ महाराज, फांसी रो हुक्म है। अरे। सेलो कह रे, मैं कोई अन्याय कियो नी, अनर्थ करी नी, चोरी करी नी, जारी करी नी, मने केड़ो फांसी रो हुक्म? अरे। के उण बात रो मोने पतो है कोनी। जके रे गाळो माप रो ढूके जके ने सारणो। अरे। इण हेर में थोरे जेड़ो गाळो भळे के नी ढूकतो। दिए कोनी। ले जान राजा साहब रे हवाले किया। अरे। राजा पूछ्यो, महाराज, थोरी अंतिम इच्छा वे, खमा। अंतिम ख्वाहिश वे। अरे। बोलो। बोलो। चेलो के बापजी, कहूँ ख्वाहिश ने इच्छा पूछो। अरे। काजू री कत्ती ने घेवर ने घणी खाधा बाप। अरे। अने मन ठा पड़ गयो थे होळे आना फांसी चाढ़ो। मारी आखिरी इच्छा आ है। अरे। मारे गुरु महाराज रा दर्शन करा दो। राजा पूछे रे, थारे गुरु महाराज रो कोई एड्रेस पतो? अरे। के बीजो मने कीं ठा कोनी। खमा। थोरी हेर री कोंकड़ लागे उणूं बारे बारे। राजा आपरा आदमी भेजिया। अरे। गुरु महाराज लेन आया। खमा। गुरु महाराज ने आवता दीठा। अरे। अन चेलो मोळो पड़ियो। गुरु महाराज के बेटा, मैं कह्यो तो ने अबकी पड़ी। अरे। के बापजी थे बात हाव हासी कही। हाँ। गाळो गळे में आयो रो। अरे। अने कीकर करन बापजी काढो। गुरु महाराज के हमें गाळो निकलनो दोरो है। मुश्किल है। अरे। एक उपाय करो। खमा। जको कोमड़ो थाले पड़े तो पड़े। के कीकर करो? के गुरु सेले आलो नातो हेठो मेलो। मेलो। आपे दोई लड़ी जाओ। अरे। हूँ आवण दूं थारे कनूरे में, थू आवण दे मारे कनूरे में। कनूरे में। हूँ फांसी रो गाळो थारे गळे में काढ़ मारे गळे में घातूं। अरे। अन थू फांसी रो गाळो मारे गळे में काढ़ थारे गळे में घात दे। घाल जे। हमें गुरु सेलो दोई लड़ना मोंडिया। अरे। थापा थड़ियो मोंडियो। मोंडियो। ओ के फांसी हूँ खाऊं, ओ के फांसी हूँ खाऊं। हूँ खाऊं। राजा हाँ देखे रे फांसी रो आदेश वे। अरे। जको तो सुपारिश लावे। खमा। के हीरालाल जी थोरे लांबी ओळखोण है। अरे। मदन जी थोरी लांबी ओळखोण है। अरे। अन मारी फांसी कढ़ाओ। कढ़ाओ। अन ए दोई फांसी हारू कीकर लड़ी जे। अरे। राजा आते ही धोप करी, महाराज ठहर जाओ। ठहर जाओ। गुरु महाराज हाथ जोड़ ऊभा रिया। अरे। कि राजा साहब, आप नगरी रा राजा हो। अरे। नगरी रो न्याव करो। करो। तो मोरे दोयों रो न्याव करो। अरे। हूँ हूँ गुरु। गुरु। अन ओ है चेलो। मोरे दोयों में बापजी पहला फांसी किने मिलनी सही? सही जे। राजा कहे रे महाराज, थोरो न्याव तो परो करो। अरे। पण थे एड़ा लड़ी जो। खमा। थोरा कनूरा राता हो गया। अरे। एड़ो इण फांसी में गुण कऊँ, आ तो को। पहला। गुरु महाराज के गुण नी बात पूछो जणो राजा साहब कीं नी। अरे। इणी टाइम फांसी चढ़े उणे धके तीन लोक रो राज मिले। मिले। जणो सेलो देखे तीन लोक आली गादी माथे हूँ जातो रहूँ, मारो कायदो, हूँ गुरु हूँ। अरे। तीन लोक रो राज पहला मने मिलनो चाहिए। चाहिए। मारे गुरु सेले रे आ लड़ाई। अरे। राजा ऊभो ऊभो विचार कियो। खमा। कि अठे तो एक नगरी रो राज है। अरे। अन फांसी खाणे हूँ धके तीन लोक रो राज मिले। मिले। अन फांसी अपनी ने मिनख जावे राज करने। अरे। राजा पूछ्यो, महाराज थे बूढ़ा आदमी। हाँ। बुजुर्ग महात्मा। अरे। थोरे मुंडे हूँ फैसलो करो। खमा। आ फांसी किनी है? किनी है? गुरु महाराज हाथ जोड़ के, फांसी तो राजा साहब रावळी है। अरे। मैं तो घेरूं लाया कोनी। लाया कोनी। तो राजा कहे, फांसी हमारी, हम फांसी खाएंगे, तुम फांसी खाने वाले कौन हो, भागो यहाँ से। अरे। महाराज के हम भले फुर फुर खाओ, अपने इतरो ही काम। खमा। तो दृष्टांत रो भाव है। अरे। माया रूपी फंदो हर मनुष्य रे गळे में है। अरे। गुरु महाराज कोई सामर्थ्य मिले तो फंदो निकाल सके। जणो के, अरे। सतगुरु।